आज फ्रेंड्स आपण मानक शेयर करी गोटे भिडियो केमती आपण मैंने पूरा 3टी आइटम बन घरे खाईपर पूरा इजी तरीके 3टी आलू रेसिपी आपण मानक शेयर करी। तो फुल वीडियो को वाच करूँ जानीपर पूरा परफेक्ट ट्रिक्स कही। तो वीडियो जब पसंद आसो सांग मानक शेयर करूँ, लाइक करूँ। चैनल जो नुआ अच्छा चैनल को मैंने सब्सक्राइब कर दिंतु, बेल आइकन को क्लिक कर दिंतु, जहाँफल मैंने सब वीडियो नोटिफिकेशन प्रथम आपण पहुँचो। तो चलते लेट न रेसिपी प्रस्तुत करवा। तो देखो ये किसी आलू नहीं 4 ରୁ 5टी आलू को पूरा चोपा को तार बाहर कर देछि, ताको पूरा लंबा लंबा पीसेस रे कटिंग कर देछि। गैस पेन को ऑन कर देछि, गोटे करी रे अल्प टिके पानी देबा, से आलू को से ऐड करी स्वाद अनुसार देबा लूण, ढक्कन को टिके बंद कर देबा। तो ये चलते आम तार बेसर बटाबा मसला प्रस्तुत करवा। जीरा सोरिष पुणी से अल्प टिके धनिया देबा, पुणी रसुण देबा, अल्प टिके हळदी गुंड गोटे चामच, लंका गुंड गोटे चामच देबा, पुणी सुखिला लंका देके गोटे फाइन पेस्ट आम प्रस्तुत करबा अल्प टिके पानी देकरी। तो पेस्ट आम प्रस्तुत हो सारा ताको भी साइड रखिदेबा। देखो आलू से भी देखा चलतु आलू भी देखो परफेक्ट पूरा सीझी सारा। आपण मैंने चाहिए ये आलू को सीझेक प्रस्तुत करछि, आपण मैंने चाहिए आलू को तेल रे फ्राए कर भी प्रस्तुत करेंगे। पुणी चलतु आम आलू को छाणिकी साइड रखिदेबा, गोटे करी नवा से अल्प टिके तेल ऐड करवा, अल्प गोटे चामच दबा जीरा, पुणी कटा जाइथिबा लंबा लंबा पीसेस रे गोटे पियाज मोट नहीं, पियाज को टिके चलतु हल्का फ्राए करवा। कलर पियाज चेंज हो सारा पर आम जो बाटिकी रखी मसला बटा बा सोरिष बटा को से सोरिष बटा को ऐड करदेबा। पुणी अल्प टिके आम जार को क्लीन कर पानी देदेबा। मसला को आम भलसे कषि बहुत दबा, पुणी दबा स्वाद अनुसार लुण, जी आप ग्रेवी रखा चाहूँ से अनुसार लुण देदेवे। पुणी ढक्कन को 5 मिनट पर्यंत बंद करदे। 5 मिनट पर देखो मसला आम पूरा परफेक्ट पूरा कषि सारी। कषि सारापर से से आलू को ऐड करदेबा। आलू को ऐड कर पुणी थे करदेबा मिक्स। तो मिक्स हो सारापर जी आपण ग्रेवी दरकार से अनुसार आपने पानी ऐड करेंगे। देखो केते बढ़िया पूरा मसला पूरा आलू कषि सारी। तो जी ग्रेवी रखिए, तो चलते जी ग्रेवी रखिए से अनुसार पानी ऐड करी आम टे अल्प टिके से कंचा टमाटो ऐड करवा। तो देखो ये मुझे कंचा टमाटो लास्ट ऐड कर कंचा टमाटो ऐड करने द्वारा देखिए तार फ्रेश खटा स्वाद आसो। तो 5 मिनट पर्यटन ढक्कन को बंद करदे। 5 मिनट पर देखते आम आलूर एक बहुत ही यूनिक टेस्ट रेसिपी प्रस्तुत हो सारी। गरम गरम आपने भात सहित भी खाईपर, रुटी सहित भी खाईपर। फाइनाली आम आलू रेसिपी प्रस्तुत हो सारी, केते सुंदर भी देखा। तो चलते आपण मैंने गोटे प्लेट को भी बाहर करके देखे दूसरी। देखो आलूरे एक बहुत ही यूनिक टेस्ट रेसिपी आम प्रस्तुत हो सारी। तो आपण मैंने घर को निश्चय ट्राए करूँ, केमती लगे मत निश्चय कमेंट मध्यम जनइबे। तो देखो केते बढ़िया पूरा सुंदर देखा। मुझे अल्प टिके पियाज शाग ऐड कर पूरा पूरी ऑप्शनल अच्छी। तो परफेक्ट पूरा कम समय आप आलू रेसिपी प्रस्तुत करेंगे। तो चलते एवं आम आलू को एक बहुत ही यूनिक नुआ शैली आलू रेसिपी आप भी शेयर करी। तो ये चलते आम आ गोटे प्रकार आलू रेसिपी आपको शेयर करी। तो आज आम बिना पियाज रसुन आलू मसला आलू झोल प्रस्तुत करवा, जमी ठेला वाला आलू झोल प्रस्तुत करवा। तो बिना पियाज रसुन तो देखो केते पूरा यमी भी देखा, पूरा परफेक्ट भी बन। फुल वीडियो को वाच कर तो जानीपर। तो प्रथम गोटे पेन ना से गोटे चामच दबा जीरा, गोटे चामच धनिया, गोटे चामच से पान मधुरी ऐड करवा। पान मधुरी ऐड कर सारापर हल्का फ्राए करदे। फ्राए हो सारापर आम देखो गोटे हेमदस्ता साहाय्य दर कुटा कर साइड रखिदेबा। पुणी गोटे करी नवा से अल्प टिके तेल ऐड करवा, गोटे चामच दबा से घी, पुणी जहाँ भी आप गोटे मसला पसंद आपने ऐड करेंगे। मुझे तेजपत्र डालचीनी गोलमरिच नहीं, पुणी आम जो मसला क्रश कर रखिले से मसला को ऐड करदे। अल्प टिके अदा को ग्रेट कर ऐड करवा। 2टी टमाटो को ये छोट छोट पीसेस रे कटिंग कर टमाटो भी से ऐड करदे। टमाटो हल्का पूरा फ्राए हो सारापर आम गोटे चामच दबा हलदी गुंड, गोटे चामच लंका गुंड, स्वाद अनुसार दबा लुण, भलसे टिके मिक्स करदे। तो देखिए टमाटर जब लुण ऐड करदेवे ना कुकिंग फास्ट हम, टमाटो जल्दी सीझीज। तो जमी मसला आम पोड़ी नजो से अल्प टिके पानी ऐड कर ढक्कन को टिके बंद करदे। ढक्कन को बंद कर टमाटो को आमर भी सीझा दबा। तो चलते आमर 2 ରୁ 3 मिनट हो सारी ढक्कन को खोलिबा। तो देखो परफेक्ट पूरा आमर पूरा मसला आमर प्रस्तुत हो सारी, आमर मसला पूरा कषि हो सारी। तो अल्प टिके फ्लेवर पे दबा कंचा लंका, पुणी आम लास्ट ऐड करवा गरम मसला, पुणी सारे चलते भलसे टिके मिक्स करदे। मिक्स हो सारापर ये देखो मुझे किसी सीझा आलू नहीं, सीझा आलूर पूरा चोपा को बाहर कर देछि। बाहर कर आलू को सब देखिए ये हाथ साहाଯ୍य जब क्रश करके बनइबे ना, तो देखिए बहुत ही बढ़िया पूरा माने जूसी बन। माने देखिए जमी भी आपने बनाऊँ ग्रेवी ना से पूरा आलू रे पूरा मिक्स हो रही। रुटी सहित खाईपर, परोटा सहित भी खाईपर, चकुली सहित भी खाईपर। तो देखो भलसे आलू पूरा कषि सारापर
ପରେ ଯେତେ ଗ୍ରେଭି ରଖିବା ସେ ଅନୁସାରେ ଆମେ ଗରମ ପାଣି ଏଡ଼୍ କରିବା। ଏହି ସମୟରେ ଧ୍ୟାନ ଦେବେ ଗରମ ପାଣି ହିଁ ଏଡ଼୍ କରିବେ। ତ ଏବେ ଢକଣକୁ 5 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବନ୍ଦ କରିଦେବା। 5 ମିନିଟ୍ ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଫାଇନାଲି ଆମର ଆଳୁ ଟମାଟୋ ଝୋଳ ପୁରା ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇସାରିଛି। ଲାଷ୍ଟରେ ଚାଲନ୍ତୁ ଅଳ୍ପ ଟିକେ ଆମେ କସ୍ତୁରୀ ମେଥି, ଅଳ୍ପ ଟିକେ ଆମେ କଞ୍ଚା ଅଦା ଏଡ଼୍ କରିବା। କଞ୍ଚା ଅଦା ଏଡ଼୍ କରିବା ଦ୍ୱାରା ତାର ଫ୍ଲେଭରଟା ବହୁତ ବଢ଼ିଆ ଆସେ। ଫାଇନାଲି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ବଢ଼ିଆ ପୁରା ରେସିପି ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯାଇଛି। ଆପଣମାନେ ଏହାକୁ ଉପମା ସହିତ ବି ଖାଇପାରିବେ, ଚକୁଳି ଇଡଲି ସହିତ ବି ଖାଇପାରିବେ। ଆଉ ଟିକେ ଟେଷ୍ଟକୁ ବଢ଼େଇବା ପାଇଁ ଆମେ ଗୋଟେ ଛୁଙ୍କ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଗୋଟେ ପ୍ୟାନ୍ରେ ଅଳ୍ପ ଟିକେ ଘିଅ ନେବା, ସେଥିରେ ଆମେ ଏଡ଼୍ କରିବା ଶୁଖିଲା ଲଙ୍କା, ଭୃଷଙ୍ଗ ପତ୍ର, ପୁଣି ସେଥିରେ ଅଦାକୁ ଏଡ଼୍ କରିଦେବା। କଲର୍ ଯେମିତି ବହୁତ ବଢ଼ିଆ ଅଛି ସେଥିରେ ଅଳ୍ପ ଟିକେ କାଶ୍ମୀର ଚିଲି ଏଡ଼୍ କରି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସେ ଘିଅ ଫୁଟଣକୁ ସେଇ ଆଳୁରେ ଆମେ ଏଡ଼୍ କରିଦେବା। ଭଲସେ ଚାଲନ୍ତୁ ଟିକେ ଏହାକୁ ମିକ୍ସ କରିଦେବା। ତ ଫାଇନାଲି ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଆଳୁ ରେସିପିଟି ପୁରା ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇସାରିଛି। ପୁରା ଠେଲାବାଲା ଆଳୁ ବନିଛି। ତ ଯେମିତି ଆପଣମାନେ ମନ୍ଦିର ବି ବନାଉଥିବେ ସେଇଭଳି ହିଁ ସ୍ମେଲ୍ ତାର ଆସୁଛି। ତ ଆପଣମାନେ ଘରେ ଏହାକୁ ନିଶ୍ଚୟ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। କେମିତି ଲାଗିଲା ମୋତେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ତ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଯେଉଁଦିନ ପିଆଜ ରସୁଣ ଖାଇବାକୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତିନି ସେଦିନ ଏଇଭଳି ପୁରା ସିମ୍ପଲ୍ ତରିକାରେ ଆଳୁ ବନାନ୍ତୁ। ତ ଫାଇନାଲି ଆଉ ଗୋଟେ ଆଳୁ ରେସିପି ବି ଆପଣମାନେ ସେୟାର କରିସାରିଛି। ତ ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ଆଳୁଦମ୍। ତ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏଠି ମୁଁ 3 ନମ୍ବର ଆଳୁଦମ୍ ରେସିପିଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ସେୟାର କରିଛି। ତ ପ୍ରଥମେ ଦେଖନ୍ତୁ କିଛି ଆଳୁ ନେଇଛି। ଆଳୁର ଆମେ ପୁରା ଚୋପାକୁ ବାହାର କରି ଭଲସେ ଆଳୁ କ୍ଲିନ୍ କରି ଧୋଇଦେବା। ପୁଣି ଗୋଟେ ଜାର୍ ନେବା, ସେଥିରେ ଆମେ 2ରୁ 3ଟି ଟମାଟୋ ଏଡ଼୍ କରିଦେବା। ପୁଣି ଅଦା, ପୁଣି ଶୁଖିଲା ଲଙ୍କା, ପୁଣି ଅଳ୍ପ ଟିକେ ସେଥିରେ ଆଲମଣ୍ଡ, ଅଳ୍ପ କାଜୁକୁ ଏଡ଼୍ କରି ଗୋଟେ ଫାଇନ୍ ପେଷ୍ଟ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଦେବା। ତ ପୁଣି ଗୋଟେ ଆମେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ମୁଁ କରେଇ ନେଇଛି, ଗ୍ୟାସ୍ ଫ୍ଲେମ୍କୁ ଅନ୍ କରିଦେଇଛି। ଅଳ୍ପ ଟିକେ ସୋରିଷ ତେଲ ଏଡ଼୍ କରିବା। ସୋରିଷ ତେଲ ଏଡ଼୍ କରି ପୁରା ଗରମ ହୋଇସାରିବା ପରେ ଆଳୁକୁ ସେଥିରେ ଏଡ଼୍ କରି ଫ୍ରାଏ କରି ଆମେ ବାହାର କରିଦେବା। ତ ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ଏହି ସମୟରେ ଆଳୁକୁ ସିଝେଇକରି ବି ବନେଇ ପାରିବେ। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ଆମେ ଆଜି ବିନା ପିଆଜ ରସୁଣ ଆଳୁଦମ୍ ବନାଉଛନ୍ତି ତ ମୁଁ ସେଥିପାଇଁ ଆକୁ ଫ୍ରାଏ କରିଛି। ତ ପୁଣି ଦେଖନ୍ତୁ କରେଇରେ ତେଲ ବଞ୍ଚିଛି, ସେଥିରେ ଆମେ 1 ଚାମଚ ଦେବା ଜିରା, ଅଳ୍ପ ଟିକେ ମୁଁ ଏଥିରେ ଗୋଟା ମସଲା ଏଡ଼୍ କରିଛି। ଗୋଟା ମସଲାରେ ଡାଲଚିନି, ଚକ୍ରଫୁଲ, ଅଳ୍ପ ଟିକେ ସେଥିରେ ଏଡ଼୍ କରି ତେଜପତ୍ର, ଆମେ ବଟା ଯାଇଥିବା ସେ ମସଲାକୁ ବି ସେଥିରେ ଏଡ଼୍ କରିଦେବା। ପୁଣି ସେଥିରେ ଆମେ 1 ଚାମଚ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ, 1 ଚାମଚ ଦେବା ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ, 1 ଚାମଚ ଦେବା ଗରମ ମସଲା, ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଦେବା ଲୁଣ। ଭଲସେ ପୁଣି ଥରେ ଆମେ ମସଲାକୁ ଟିକେ କଷିଦେବା। ତା ଢକନକୁ ବନ୍ଦ କରିଦେବା ଯେମିତିକି ଛିଟକା ଆମ ଉପରେ ଆସିବନି ବା ଛିଟକା ପଡ଼ିବନି। ତ ପୁଣି ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ସେଥିରେ 2ରୁ 3 ବଡ଼ ଚାମଚ ସେଥିରେ ଦହି ଏଡ଼୍ କରିବା। ଦହି ଏଡ଼୍ କରିବା ଦ୍ୱାରା ଦେଖିବେ ତାର ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର୍ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଆସିବ। ତ ଆପଣମାନଙ୍କ ମସଲା ବି ବହୁତ ବଢ଼ିଆ ବନିବ, ଖାଇବାକୁ ଟେଷ୍ଟି ଲାଗିବ, ଦେଖିବାକୁ ବି ସୁନ୍ଦର ଲାଗିବ। ତ ଦେଖନ୍ତୁ ପରଫେକ୍ଟଲି ପୁରା ଆମ ମସଲାଟି କେତେ ସୁନ୍ଦର ପୁରା କଷି ବି ହେଇସାରିଛି। ଯେମିତି ମସଲା ଆମର ପୋଡ଼ି ନଯିବ ସେଥିରେ ଆମେ ଅଳ୍ପ ଟିକେ ପାଣି ଏଡ଼୍ କରିଦେବା। ପାଣି ଏଡ଼୍ କରିସାରିବା ପରେ ଆମେ ଆଳୁକୁ ବି ସେଥିରେ ଏଡ଼୍ କରି ଭଲସେ ଟିକେ ମିକ୍ସ କରିଦେବା। ପୁରା 5ରୁ 10 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଟିକେ ସ୍ଲୋ ଆଞ୍ଚରେ ଆଳୁକୁ ସିଝିବାକୁ ଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ଫାଇନାଲି ଆମର ଆଳୁଦମ୍ ରେସିପିଟି ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇସାରିଲାଣି। କେତେ ସୁନ୍ଦର ବି ଦେଖାହେଉଛି। ଆମେ ଲାଷ୍ଟରେ ଏଡ଼୍ କରିବା ସେଥିରେ ଗରମ ମସଲା। ଯାହା ବି ଗରମ ମସଲା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ଆପଣମାନେ ଏଥିରେ ଏଡ଼୍ କରିପାରିବେ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଫାଇନାଲି ଆମର ଆଳୁଦମ୍ ରେସିପିଟି ପୁରା ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇସାରିଛି। ତ ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଗୋଟେ ଆମେ ପ୍ଲେଟ୍କୁ ବାହାର କରିଦେବା। ତ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ପୁରା ସୁନ୍ଦର ଦେଖାହେଉଛି। ତ ଆପଣମାନେ ଆକୁ ରୁଟି ସହିତ ଖାଇପାରିବେ, ନାନ୍ ସହିତ ଖାଇପାରିବେ, ପୁରୀ ସହିତ ବି ଖାଇପାରିବେ, ଭାତ ସହିତ ବି ଖାଇପାରିବେ। ବହୁତ ହି ୟୁନିକ୍ ଟେଷ୍ଟ ରେସିପିଟିଏ। ତ ନିଶ୍ଚୟ ଘରେ ଆକୁ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାନ୍ତୁ ମୋତେ।